हमार माई बाज मेहरारू के दवा दारू करत रहली। बाकी जौना कोठारी में उ मेहरारू लोग के लेके जात रहली, उ कोठारी में माई और उनकर नौकरानी के छोड़ के केहू ना जा सकत रहे। बाकी जब हमार बियाह भइल त हमार कोनो बच्चा ना रहे। माई ले कहनी कि हमार दवाई का देश। माई त एकदम कड़ा होके नकार देहली। फिर एगो दिन हम उनकर नौकरानी ले मदद करे के कहनी। ओ दिने जब माई के नौकरानी अपन मुंह लुकवा के गईली तब माई पूछली कि ऊ अपन मुंह काहे लुकवावत बाड़ी। ऊ कहे लगली कि हमार मुंह खराब हो गइल बा। अगला दिने नौकरानी के जगह हम माई के कोठारी में चल गईनी। ओहिजा जवन हम देखनी ऊ देख के हमार त पराने निकल गई। हमार माई के नाम सोनम रहे। ऊ अपना जमाना के सबसे पढ़ल लिखल मेहरारू रहली और ई गांव के पहला ऐसन लड़की रहली जवन डॉक्टर बनत रहली। बाकी उनकर पढ़ाई पूरा ना हो सकल काहे कि उनकर बाबूजी ये दुनिया से चल गए। ओकरा बाद माई बाज मेहरारून के इलाज करे लगली। यही तरह उनकर बियाह हमरा बाबूजी से हो गई और हम एक दुनिया में आ गईनी और अब हमरो उम्र बियाह के हो गई रहे। हमार माई घर में मेहरारून लोग के इलाज करत रहली और जौना मेहरारू के भी इलाज करत रहली ओकरा संतान जरूर होखत रहे। माई एगो पढ़ल लिखल मेहरारू रहली। बाकी एक बात बहुते अजीब रहे कि वो एगो खास कोठारी बनौले रहली जहाँ वो मेहरारून के इलाज करत रहली। हमार उम्र 17 साल हो गए रहे। बाकी आजू तक ले हम उ कोठारी के ना देखले रहनी। वहाँ खाली हमार माई और उनकर नौकरानी जात रहली। उहो माई के उम्र के रहली। उ हमरा माई के सुख दुख के साथी रहली। माई बियाह से पहले ही उनका के जानत रहली। अब उ दोनों जना एक दूसरा के पक्का सहेली बन गए रहे लोग। बाकी एगो बात बहुते अजीब रहे कि अक्सर उनकरा कोठारी से चीखे और चिल्लाए के आवाज आवत रहे। ऐसा आवाज जैसे कोनो मेहरारू बच्चा के जन्म देत होखे। बाकी एजा कोनो बच्चा ना पैदा होत रहे तो काहे चिल्लाए के आवाज आवत रहे। हम अंदर जाए के बहुते कोशिश कैनी। बाकी माई हमरा के कबो भीतर ना ले गईली और हमरा बाबूजी के भी ना जा देत रहली। हमरा बाबूजी के त मुंह ऊ पैसा ले बंद कर देले रहली काहे कि हमने के घरे बहुते पैसा आवत रहे। माई के एगो मरीज कतने हजार रुपया देत रहला सन और जब उ सब के पता चलत रहे कि उनकर समस्या सुलझ गइल बा तो फिर उ सब मिठाई कपड़ा सब कुछ लेके आवत रहले। हमने के घरे हर हफ्ता ऐसन सब चीज आवत रहत रहे। मिठाई खैला ले हमार वजन भी बढ़ गए रहे। बाबूजी कहले इनकर बियाह करा, इ त इतना भारी होखत जात बिया, केहू एकरा से बियाह ना करी। बाबूजी मजाक में ही बात कहले। हमरा भी बियाह के बड़ी शौक रहे। हम कहनी कि बढ़िया बात बा, हमार बियाह करा द। हमार मन बस अब बियाह पर लाग गई रहे। माई एगो नीमन घर बर देख के हमार बियाह करा देली। हमार मर्द नीमन रहले लेकिन वो हमेशा हमरा माए बाबूजी के बारे में मजाक उड़ावत रहत रहलन। जिनकी बहुते नीमन ले चलत रहे। कबो कबो घरे आवत रही तो घरे के लोगन से मिल लेत रहनी। अब माई के नौकरानी आपन पूरा जिंदगी माई के साथे ही बिता देले रही। अपना चारों लड़किन के बियाह यही नौकरी ले कैले रहली और घर भी बनवा ले रहली। ऐसना में पता न कौन इलाज करत रहली। माई एगो बहुत बड़हन मशीन लेके आयल रहली जवन बहुते महंगा लागत रहे और माई के कोठारी के बहरी पड़ल रहे काहे कि ओकरा के भीतर ले जाए खातिर मजदूरन के जरूरत रहे। हम माई ले पूछने कि ई का हा। माई कहली ई एगो बड़हन मेडिकल मशीन हा। हम कहनी एह मशीन के का करबू, तू इलाज करेलू ना, ऑपरेशन तो ना करेलू। बाकी माई कहली कि ई मशीन हमरा खातिर बहुते जरूरी बा आ एकरा ले हमनी के काम दुगना हो जाए। हम कहनी कि इतना पैसा कमा के का करबो, अब बस करा, आराम करा। माई कहे लगली कि बिना पैसा के कैसन जिंदगी, पैसा ऐसन चीज है जौना के जरूरत रोजे होला। हमरा ससुरारी में हमार ननद के कोनो भौजाई रहे जेकर लइका ना होत रहे। हमरा जब उनका बारे में पता चलल तो हम कहनी कि हमार माई पूरा दुनिया भर के लोगन के इलाज करेली
राउर भी इलाज कर दिहन। इस बात बहुते महंगा। ऊ कहली कि हमनी लेते पैसा ना लेस, हमनी के तो उनका रिश्तेदार हैं जा, जबकि वो हमनी के रिश्तेदार त ना लागत रहे लोग। वो हमार ननद के भौजाई रहली। बाकिर सास कहली कि माई ले कहा कि इनकर इलाज मुफ्त में करस, काहे कि बेटी के ससुरारी के बात है। अब ई त हमरा ससुरारी के भी बात हो गई रहे, काहे कि हमार सास हमरा ले पहला बेरी कुछू कहले रहली। हम माई से कहनी कि इतना पैसा खर्चा कर के पागल हो गई बाड़ी। हम अपना माई ले कहनी कि माई, कहली कि पगला गईलू का, इतना पैसा लागेला। हम कहनी कि कौना बात के पैसा, दवाई त देबे के बा, चुप कह के दे दा, काहे कि अभी हमरा इज्जत के सवाल बा। माई एगो अजीबे बात कहली। वो कहली कि एक तरह ले तहार इज्जत खराब हो सकत बा। हम कहनी कि तोहार कहे के का मतलब बा, हमारी इज्जत काहे बिगड़ जाई। माई कहली कि अगर ओकर इलाज कैनी, अब बाकिर तबहियों कोनो फायदा ना भइल त का होई। हम कहनी तू जेकर इलाज करेलू ओकरा जरूरे फायदा होला, तो वो लोग के फायदा काहे ना होई। आजू हम बहुते मुश्किले ले माई के मना लेहनी। बाबूजी भी कहनी कि बेटी के ससुराल के ममिला बा। माई हमरा के डटली। इहो कहली कि आगे ले हमरा से ऐसन कोनो बात मत करीहा। अगर तू अपना मरीज के लेके हमरा लगे आवे लगबू तो हम इलाज बिल्कुले ना करब। बाबूजी कहले तब माई मान गईली। हम बाबूजी ले कहनी कि उनका तो हमरो कोनो परवाह नहीं खे। तो बाबूजी कहले लगले कि दिन रात लोगन के इलाज कैला ले ऊ पागल हो गई बाड़ी। ऊ हर बकत वही कोठारी में घुसल रहेली। हम कहनी का रउरा कबोई कोठारी के भीतर गइल बानी। तो कहे लगलन कि जब वो कमरा बनवावत रहली तो हम ओहिजा गइल रही, बाकी ओकरा बादी लेता हम ओहिजा नहीं खी गई। कुछो ना बा बेटा, उहाँ खाली डॉक्टर के सामान रखल बा। ओकरा में एगो बिछौना, टेबुल और 2-4 गो अलमारी बा। बाकी अगर ऐसन रहे तो माई केहू के वहाँ काहे ना जाए देत रहली। फिर भौजाई के इलाज शुरू हो गई तो हम उनका ले पूछने कि कहाँ बैठावल गई रहे रउरा के। कहली कि घर के ड्राइंग रूम में बैठल रहनी। तो हम कहनी कि तोहरा के कोठारी में ना ले गई रहली। कहे लगली कि ना, हमरा के कोनो कोठारी में ना ले गई रहली। 2-4 गो जांच करौली, फिर इलाज शुरू हो गई। दवाई लिख के देहली। कहली कि अगर करम में होखी तो हो जाए, ना तो कोनो इलाज नहीं खे। हमरा अचरज भइल कि माई तब भर दुनिया के लोगन के कहत बाड़ी के इलाज से बच्चा ना होखे ऐसन असंभव बा। यही से लोग लाखन रुपया दे के चल जात रहे। अब मम्मी के पैसा ना मिलत रहे, जेकर मतलब कि उनकर मन से इलाज ना करत पाड़ी। हमार माई त बहुते लालची हो गई बिया। फिर हम सोचनी कि देखल जाए, हो सकत बाकी बच्चा हो जाए। आई ननद के भौजाई के इलाज कैली, बाकी रूनू का कोनो फायदा ना भइल। और कहली कि अपना माई के ऐसे ही तारीफ करत रहलू, हमरा तो कोनो फायदा ना भइल। बेकी रूम मेहरारू बहुते नीक रहली। कहली कि जब ऊपर वाला चाही ता दे दीही। आजकल तो इहे हाल बा, एगो महीना भी बच्चा ना होखे तब लोग बात बनावे चालू कर देला। हमहू परेशान होखे लगनी कि बियाह के 7 महीना हो गए रहे और यूं कहले कि तोहार माई आपन बाड़ी, उनका से इलाज कर सकतानी और सलाह भी ले सकतानी। वो हमरा से कहली कि देरी मत करी, ना तो शायद रौरो हमरा जैसन हालत में आ जाए, काहे कि फिर ई लोग केहू के माफ ना करेला। हम यही घर के रहनी, फिर भी हमरा पीठ पीछे इतना बात करत रहल लोग। तोहरा के त दूसरा घर से ले आयल बालो, तोहार सास पता ना तोहरा साथे का करीहन। हम बहुत चिंतित होखे लगनी कि काहे, अबे तो बहुत देर ना भइल रहे। हमार सास कहीं बतियावत रहली। वो कहत रहली आजकल हर औरत के इहे समस्या बा। अभी तक ये घर में खुशखबरी आ जायल चाहत रहे, लेकिन नहीं खे आयल। भगवान भला करस। ननद के भौजाई के 4 साल तक इलाज भइल, अभी तक कुछो ना भइल। अभी तक खाली 7 महीना भइल बा, देखल जाओ कि का होला।
हम यही सब बात से और इन लोग के हरकतन से परेशान हो गए रहनी। हम अपना मर्द और सास के बिना बतावले डॉक्टर लगे जाके जांच करा लेनी। डॉक्टर साहब 1-2 टेस्ट कैले और कहले कि 2 दिन में रिजल्ट मिल जाए। हम कहनी कि हम रिजल्ट लेबे नहीं आ सकत, रौरा दया करके फोन पर बता दे। वो कहले ठीक बा, हमार नंबर ले ले। डॉक्टर साहब बड़ी नीमन रहले, समझ गए कि हम बार बार घर ले चुपके से बहरी ना निकल पाई। ये 2 दिन हम कैसे बितौनी हम ही जानत रही। 2 दिन के बाद डॉक्टर के फोन आई और रिजल्ट बतौले। वो कहले कि बेटा तोहरा कोनो दिक्कत बा और तू कबो माई ना बन सकत बाड़ू। हम तोहरा के बतावल चाहत बानी कि तू कौनो छोट मोट इलाज करा के गोली आदि से अपन शरीर आ अपन जीवन नत खराब करा, बल्कि तू IVF यानी कि टेस्ट ट्यूब बेबी कराला और ओकरा बाद तोहरा बच्चा पैदा हो जाए। IVF यानी टेस्ट ट्यूब बेबी के इलाज इतना आसान ना रहे। पहले तो बहुते पैसा लागत रहे, लेकिन डॉक्टर साहब कहले कि शुरुआती दिन हा, तू अभी जवान बाड़ू, ऐसे तोहार मर्द एकरा खातिर मान जइहे, ना तो बाद में मर्द लोग के लागी कि इलाज करावे खातिर लाखों रुपया देवे के पड़ी और ये कोनो गारंटी भी नहीं खे, खाली 40% बा। यही से लाखों रुपया लगा के दूसरा बेर बियाह करके हर साले एगो लड़का पैदा कर लिहन। हम बहुत परेशान हो गईनी, रात भर रोवत रोवत बितौनी। और जब हमार मर्द पूछले तो हम झूठ बोलनी कि हमरा कुछ ना भइल बा। हम बहुते दुखी रहनी। हम कबो ना सोचले रहनी कि हमरा संगे ऐसन होई। फेरू एक दिन हमरा गांव के एगो लड़की हमरा लगे आई, कहलस कि तोहार माई से इलाज करौले रहनी। आज हमरा 2 जुड़वा बेटा बड़े और हम खुश बानी और धन्यवाद देहलस। वो हमरा माई के बड़ाई करत रही और कहत रहली कि भगवान उनका हाथ में जादू देले बड़े, जेकर इलाज करेली उ नीक हो जाला। ओह मेहरारू के बाद से हमरा बहुते दिलासा मिलल। उ कहली कि हमरा 10 बरिस बाल बच्चा ना भइल, तोहरा माई ले इलाज करौनी तो बच्चा हो गई। तोहर माई है तोहरा तक कुल पता हुई। जब वो ये बात कहली तो हम अचरज में पड़ गईनी। ये सब जानला के का मतलब होला। वो कहली कि ई है कि इलाज कैसे होला। हम कहनी कि तोहरा पता हुई बाकी हमरा नहीं खे मालूम। तो वो कहली कि छोड़ा ई बात के। माई 1 महीना तक सब कर इलाज करत रहली। हम सोच ले रहनी कि अभी बात हम अपना मर्द के ना बताई और ना सास के। पहले ही लोग हमरा के बेसी पसंद ना करेला। हम अपना माई के ही सब बात बताई, उनसे इलाज करा ले, ओकरा बाद हमरा केहू के बतावे के जरूरत ना पड़ी। हम माई के ओरी चल गईनी। माई सवेरे सवेरे बहुते व्यस्त रहली, वही कोठारी में बैठल रहली, बाहर ना निकलत रहली। हमरा भीतर जाए के इजाजत ना रहे। बाबूजी घरे ना रहले। वो हमरा के 4 घंटा इंतजार करौली। हम बहुते खिसिया गईनी। एकरा बाद हम उनका ले कहनी कि एगो दिक्कत बा। माई कहली कि का दिक्कत बा, पैसा चाही? तो हम कहनी कि पैसा के बात नहीं खे और फिर डॉक्टर साहब जौन बात बतौले रहलन वो उनका के बतावनी और रिपोर्टो देखौनी, जवन डॉक्टर हमरा के फोन पर भेजले रहले। वो कहली कि रिपोर्ट में तो इहे बा, तो अब का कल जाए, ई बढ़न दिक्कत बा। हम कहनी कि तोहरा खातिर कोनो दिक्कत नहीं खे, तू हमार इलाज कर दा। माई कहली कि अगर हमरा ले ऐसन बात करबू तो हमरा से खराब कोई ना होई। हम तोहार इलाज ना करब, बिल्कुल ना। ई तो उहे बात भइल कि तू पूरा घर के खाना खियावत बाड़ू। हम थरिया देख के कहतनी कि तू हमरा के भी खाना दे द, तो तू कहत बाड़ू कि खाना खा के पाप मिलेला। हमार माई हमरा के इतना जोर ले डटली जैसे ऊ मर जइहन, बाकी हमार इलाज ना करिहन। हम कहनी कि इलाज काहे ना करबो। बाबूजी वहाँ आ गइलन। हम रोवत रहनी। बाबूजी देख ले कि इतना दिन बाद बेटी घरे आयल बिया और रोवत बिया। बाबूजी हमरा से प्यार करत रहलन। वो पूछले कि काहे रोवत बाड़ू। त माई कहली कि बिना मतलब के उम्मीद करत रही, यही ले हम डटले बानी। माई बाबूजी ले ना कहली कि हम कबो माई ना बन सकेनी। हम इलाज खातिर कहले बानी
उ हमार इलाज नइखी करत। एगो त इनकर गलती ऊपर ले झूठ बोलत अड़ी। बाबूजी कहले, काहे चिंता करत बाड़ू, जवन चाही हम अपना बेटी के लेके आई, हम तोहरा खातिर चाय बना देत बानी। बाबूजी वहाँ ले चल गईलन। तब माई कहली, जवन भी हो रहल बा भगवान पर छोड़ दा, खबरदार जे इहवा इलाज के बात कैलो, हम कबहू तोहार इलाज ना करब। ये बात अपना दिमाग में राख ला। हम घरे आके सोचे लगनी कि माई हमरा ले ई बात काहे कहली। पहले तो ऊ हमरा के वो कमरा में ना जाए देत रहली। जब हम अपना सखी के उनका लगे भेजनी तो हमरा के भी वो कमरा में ना ले गईली आ ओकर इलाज भी ना कैली। तबे तो ऊ कोनो फर्क ना पड़ल। अब जब हम मुसीबत में पड़ गईनी तो हमरो इलाज नइखी कइल चाहत बाड़ी। कौनो तो गड़बड़ जरूर बा। माई झूठ बोलत रहली, उ लगन के इलाज ना करत रहली। बाकी अगर झूठ बोलती तो अतना लोग और इतना पैसा कहाँ से आवत बा। फिर हम इलाज काहे नइखी कइल चाहत बाड़ी, जबकि उ पूरे दुनिया के इलाज करत बाड़ी। अब हमार आखिरी भरोसा माई के नौकरानी रही। वो हमरा के जात देख लेले रहली। अगला दिने फोन कैली कि बेटी के का दिक्कत बा, काहे रोवत रहो। वो हमरा के माई नियन पोसले रहली। बचपन में हमार देखभाल उहे करत रहली। माई तो दिन भर अपना काम में व्यस्त रहत रहली। हम उनका के सब कुछ बता देनी और उनका घरे चल गईनी। हम उनका ले अपन मदद करे के कहनी। वो कहली कि ठीक बा, हम तो हर मदद करब, काहे कि हमरा भी काम गलत लागेला। हम कहनी, एकर मतलब का बा। वो कहली कि हम ना बताए बेटा। अगला दिने वो मुंह बांध के चल गई। माई उनका ले जब पूछली कि मुंह काहे बंधले बानी तो वो झूठ बोलली कि चेहरा जर गइल बा आ एही ले छुपा के रखले बानी। अजीब निशान पड़ गइल बा और ये दवाई आदि लगा लेले बानी। माई अपना काम में व्यस्त रहली और वो फिर ये सवाल ना पूछली। नौकरानी हमरा से कहली कि कल तो मुंह बांध के चल जइहा। हम उनका के मुंह बांधे के कारण बता चुकल बानी, यही से वो तोहरा ले कुछ ना पूछे हैं। हम कहनी कि हमरा बड़ी डर लागत बा। बाकी रू कहली कि हमरा वहाँ कुछ नहीं के करे के, सब कुछ बता देली कि ऐसन करे के बा और जाके खड़ा होके के बा। केहू सवाल पूछे तब मुड़ी हिला के जवाब दिहा। काल्हू ऐसन कोनो काम नहीं खे, एगो मरीज बा, ओकर अपॉइंटमेंट बा, तो तोहरा खुदे सब कुछ पता चल जाए। बेटी तोहरा सब सवाल के जवाब तोहरा मिल जाई। आ जब तोहर माई के सच्चाई के पता चल जाई तो उनका ले कह दिहा कि हम हमेशा खातिर काम छोड़त बानी, अब ई काम नहीं कर सकत। ए काम में पैसा त बा लेकिन बहुते परेशानी बा। हम अगला दिने मुंह बांध के चल गईनी। अब माई कोनो सवाल ना पूछली। जब हम भीतर उ कोठारी के देखनी तो ओकरा में ऑपरेशन थिएटर जैसन माहौल रहे। बड़का बड़का मशीन लागल रहे, जबकि बाबूजी तो कहत रहले खाली एगो टेबल और कुछ कैबिनेट बा। वो मेहरारू आई, कहलस कि हमरा उनका साथे काम करे के बा, तू तनी इनका रिपोर्ट देखा था। जब हम वो रिपोर्ट पढ़नी तो ओहू में लिखल रहे कि वो कबो माई ना बन पाई हैं और उनका के IVF के सिफारिश कल गई रहे। मशीन पर सब यह ऐसने बात लिखल रहे। का माई ई सब करत रहली, बाकी उ कैसे ई सब करत रहली। माई तो डॉक्टर तक ना रहली। माई उ मेहरारू से कहली कि तू ई सब अपना इच्छा के हिसाब से करवावत बाड़ो। तो वो कहली कि अब हम घर के ताना नहीं सुन सकत। हम जानत बानी कि ई बच्चा हमरा मर्द के ना हा, केहू दूसरा के हा। बाकी रउरा एकरा हमरा भीतर डाल दी, काहे कि जब हम महतारी बन के संतान पैदा करब तो सभे सोची ई हमार मर्द के बच्चा हा। हम बांझपन के ताना सुन के पागल हो गइल बानी। हम अपने मुंह पर हाथ रखनी, मतलब कि हमार मेहरारून के संगे IVF करत रहली, माने कि उ टेस्ट ट्यूब बेबी के इलाज करत रहली। लेकिन उ बच्चा सब उनका पति के ना रहत रहे, बलु केहू औरी के रहत रहे। यही से माई इतना महंगा मशीन मंगा ले रहली। हैरानी के बात ई रहे कि मेहरारू लोग खुदे ही काम करे के तैयार होत रहे लोग। ई छोट गांव रहे आ यहाँ के लोग इतना दिमाग कहवा बा। यही से शायद
मान गई हुई। भा शायद बांझपन के ताना सुनला से मेहरारू पर अतना दबाव पड़ेला कि वो काम करे खातिर तैयार हो जाले। जब वो मेहरारू चल गई तो हम अपन चेहरा पर ले कपड़ा हटा देनी, तब माई चौंक गईली और ये परेशान हो गईली। यही से माई हमरा के इलाज ना करे के चाहत रहली, काहे कि वो ना चाहत रहली कि हम अपना मर्द के अलावे केहू औरी के बच्चा के महतारी बन जाए, जेकरा हम जानत ना रहनी। माई जवन करत रहली उ गलत रहे। हम उनका के बहुते बात सुनौनी और कहनी कि तू बहुते गलत कर रहल बाड़ू, तू लोगन के जिंदगी के धोखा बना के रख ले बाड़ू, तू लोगन के जिंदगी के धोखा में रखत बाड़ू और सब अपन पूरा जिंदगी धोखे में रही हसन। त माई कहली हम जवन कर रहल बानी ओकरा सब गलत नइखी मानत, काहे कि बच्चा हवे सन आ एह बच्चन के एह दुनिया में आवे के अधिकार बा। हमरा एक गलत काम ले अगर कोनो मेहरारू के जिंदगी में खुशी आ जात बा, लोग ओकरा के बांझ कहल छोड़ देत बा, त एकरा से बढ़िया का हो सकत बा। आजो लोग सभे टेस्ट ट्यूब बेबी के खिलाफ बाड़े। उनका लागेला कि वो पराया होला, केहू दूसरा से होला। हम मेहरारून से बता देनी कि हमरा लगे दोसर कोनो विकल्प नइखे। हम जवन बच्चा तोहरा कोखी में डालब ऊ तोहार मर्द के बच्चा ना रही, बाकी वो बच्चा ह, वो एगो जान ह जे दुनिया में आवे के चाहत बा। हम ई काम मेहरारू लोग से छुपा के ना करेनी। वो हमरा से संपर्क करेली, यही से तो इतना पैसा दे के चल जाली लोग। हम तहरा साथे ई सब ना कर सकत रहनी। हम माई से कहनी कि पता ना तू सही कर रहल बाड़ू कि गलत, बाकिर तहार नौकरानी तहरा के संदेश भेजले रहे कि तहरा साथे ई काम ना करी। वो हमेशा खातिर काम छोड़ के शहर जा रहल बाड़ी। पता ना माई के काम सही रहे कि गलत। हम तो बस ओहिजा से वापस आ गईनी। हमरा तो अजीब लागत रहे। माई लोग के सामने अपन जान जोखिम में डालत रहली। अगर केहू के बारे में पता चल जाई और उ सभे इतना खिसिया जेते कि बदला लेवे आ जेते त का कल जा सकत रहे। बाकिर माई 1 साल बाद ई काम छोड़ देहली। शायद जब से उनका नौकरानी चल गई रहे तब से वो अकेले ई काम ना कर पौली। सब कुछ खत्म हो गई। अब केहू से ना बतौनी, बाबूजी के भी ना बतौनी। अपना मर्द ले कहनी कि हम माई नइखी बन सकत। सुनला के बाद वो चुप हो गए। वो कहले कि जवन होखी वो देखल जाए। ई बात के 4 साल हो गइल बा। हमरा कि आज हूँ बच्चा नइखे भइल, बाकी हम भगवान से प्रार्थना करत बानी, काहे कि उनका यहाँ देरी बा, बाकी अन्हार नइखे। वो हमार बात जरूर सुनिए, वो हमार गोदी जरूर भर दी है। रौरा सभे भी हमरा खातिर प्रार्थना करी जा। धन्यवाद दोस्तन लोग।